दौर में जो गर्भ के जांच करावे के नया दौर चलल बा, ओमे एक पेट के लड़की जो के जन्म भी नहीं खेबे रहत, एक कलयुग में के तरह कहती है भैया, ध्यान देवे के बाद। पोखवे में मारो तारू, पोखवे में मारो तारू, जांच करवाई ये कलयुग के माई, काहे बनी गईलू तू कसाई ये कलयुग के माई, काहे बनी गईलू तू कसाई ये कलयुग के माई। पोखवे में मारो तारू, पोखवे में मारो तारू, जांच करवाई ये कलयुग के माई, काहे बनी गईलू तू कसाई ये कलयुग के माई, काहे बनी गईलू तू कसाई ये कलयुग के माई। गर्भ में भ्रूण के जांच जन करावो, दैव जौन दिहले ओके श्रद्धा से जोगावो। गर्भ में भ्रूण के जांच जन करावो, दैव जौन दिहले ओके श्रद्धा से जोगावो। बेटा या बेटी के, बेटा या बेटी के भेद मिटाई ये कलयुग के माई, काहे बनी गईलू तू कसाई ये कलयुग के माई, काहे बनी गईलू तू कसाई ये कलयुग के माई। माई तोहरो रहली त बिटिया तू भइलू, ममता के रूप धरी ई तू का कैलू। माई तोहरो रहली त बिटिया तू भइलू, ममता के रूप धरी कैलू। दूधवा के कर जाके, दूधवा के कर जाके कर भर पाई ये कलयुग के माई, काहे बनी गईलू तू कसाई ये कलयुग के माई, काहे बनी गईलू तू कसाई ये कलयुग के माई।
पायल पहिरी आंगना में चली थी माई तोहरो अंगुरी पकड़ी संग संग घूम